मित्रां, जय माता जी। जद जद स्वामी भक्ति री, साहस री, स्वाभिमान री, स्वधर्म रक्षण री, मातृभूमि रो गौरव ने मंडण री, सच्चरित्रता री बात आवेला, तो सब हूँ पहला आपां रे मानस रे माया दुर्गादास जी राठौड़ रो व्यक्तित्व उभर आवेला। कल 13 अगस्त 2024 ने डूंगरगढ़ में दुर्गादास जी रो जयंती समारोह बड़ो धूमधाम मनाईजियो। मैं भी उठे वक्ता रे रूप में होतो। उठे जकी मैं बात कही, उणरो तो मने वीडियो उपलब्ध नहीं हो सक्यो, लेकिन मैं आप कुछ दुर्गादास जी रे संबंध में कुछ बातां साझा करनी चाहूं। गोपाल सिंह जी खरवा जका महान स्वतंत्रता सेनानी होया, वां भगवान हूँ प्रार्थना करी है, हे ईश्वर, मैं क्षत्रिय हूँ, तो अगर थारी म्हारे माथे कृपा हुवे तो इतनी चीज म्हाने दे दे, थारे चरणां में म्हाने भक्ति दे, देश हित रा रक्षण ना भाव म्हाने दे, उर में साहस दे, हाथ में तलवार दे, और क्षात्र धर्म रे मत रे अनुसार मैं पथ माथे चाल सकां। हे यदुनाथ, ए म्हाने अचलता दे। ठक साहब कांई लिखे? वो लिखे, चरण चित्त और देश हित, उर साहस असि हाथ, अर क्षात्र धर्म मत भक्ति पथ, अचल देहु यदुनाथ। के ए इती म्हाने, हे यदुनाथ, अगर थारी कृपा है तो म्हाने दे। अगर आपां आ बात इतिहास में पढ़ां, आपां बात लोक कथाओं में सुणां, आपां बात किंवदंतियां में सुणां, तो जको दुर्गादास जी रो व्यक्तित्व है, दुर्गादास जी रो जको चारु चरित्र है, उणी जकी चंद्रिका रो जको आभा मंडल है, वो दूसरे लोगां रो नहीं है। जद वांने महाराजा अजीत सिंह जी कह्यो कि भाई आप मारवाड़ में मत रहो, जद जद मैं आपने मारवाड़ में देखूं, जद जद मने म्हारो लारलो विखो याद आवे। वो एक पल भी नहीं लगायो, कोई किंतु परंतु नहीं। अगर आज री सत्ता होवे तो कदी लोग तख्ता पलट कर दे, लेकिन नहीं। क्यां कि वो जाणता, किरता अपने कर्म सूं तोले सबे कर्म, सो सुकृत इक पालणे एको साम धर्म। कि जद मर आदमी उठ जावे, जद वो निर्णय होवे कि ई जगत में कांई कियो है, तो सगळा वरा सत्कर्म है वो एक पालणे में, और स्वामी भक्ति रो जको सत्कर्म है वो एक पालणे में वो श्रेष्ठ रहे। और ई मामले में दुर्गादास जी बहुत श्रेष्ठतम। स्वामी भक्ति रे मामले में दुर्गादास जी रो मुकाबलो मध्यकालीन युग में करणियो कोई भी आदमी नहीं हो, कोई भी आदमी। भगवान राम रो जको सेवक हो महाबली बजरंग, उणरो नाम हरोळ में आवे। लेकिन डिंगल कवियां तो आ कह दी कि दुर्गादास जी रो मुकाबलो हनुमान जी भी नहीं कर सके। क्यां कि हनुमान जी जकी आपरो वीरता रो प्रदर्शन कियो, हनुमान जी जका राम जी री चांटी काढ़ी, वो राम जी रे ऊभा काढ़ी, यानी वां में कठे न कठे वाह लेवण री एक लिप्सा हती कि वाह हनुमान वाह, वां में एक भाव होतो, वो डिंगल कवियां रो मत, म्हारो नहीं है। लेकिन दुर्गादास जी जकी स्वामी भक्ति रो प्रदर्शन कियो, वो जसवंत सिंह जी रे स्वर्गवास रे पछे कियो। वांने कोई वाह देवणियो नहीं हो, लेकिन वो कह्यो नहीं, मैं स्वामी रे गौरव रो रक्षण करूंलो, मातृभूमि रे गौरव रो रक्षण करूंलो और हिंदू धर्म रो रक्षण करूंलो। इण वास्ते डिंगल कवियां लिख्यो है, तेजसी खिड़िया आपरे गीत में लिखे कि बड़ा राम रा जसां रा इतो अंतर भयो, पहा सुर नर अवर निज र पेखो, राम ऊभा थका हड़ू लड़वे रिमा, अरे दुर्ग जसराज बिण लड़े देखो। कि हनुमान तो राम रे ऊभो शत्रु हूँ लड़ रियो है, लेकिन दुर्गो जसराज रे बिना लड़ रियो है। इण वास्ते आगे वे लिखे कि रामायण जैसा भारत हुआ महारण, और जोध जुड़ता थको सार जोही, देवता वंदरा नरा जुध देखिया, कमंध री बराबर नहीं कोई। कि ई कमंध री बराबरी करण वालो देवतावां में, किन्नरां में कोई नहीं होयो। क्यों? कि निश्छल भाव हूँ, निस्वार्थ भाव हूँ, निर्लोभी भाव हूँ, बिना यश लिप्सा रे भाव हूँ। ऐसे नहीं देखे जाके लोभ नाही मन में। लेकिन दुर्गादास जी के मन में कोई लोभ नहीं होतो। आ बात मैं नहीं कह री हूँ, आपां रा इतिहास ग्रंथ कह रिया है, आपां रो काव्य कह रियो है, आपां रा अठे रा ख्यात कह री है। अजाजी रतनू आपरे एक गीत में लिखे कि हे दुर्गादास, थारा मैं कांई वर्णन करूं, थारो मैं कांई यश करूं, क्यां कि बादशाह रे शरण में जार तो दूजा विद्रोही रेवे कि म्हाने शरण देवो, लेकिन जका बादशाह रा विद्रोही है, वे थारी शरण में आर रेवे। कांई कवि रा भाव है, वो कहे, दूजा करण निमो पराक्रम दुर्गा, रूख वदे थारी दुय राह, राजा भिया पड़दळी राखे, अर पड़दळिया थारी पतसा, हे दुर्गादास, रूख यानी थारी तलवार, दोनों राह यानी हिंदू और मुसलमान थारी तलवार री वंदना कर रिया है, कटारी री वंदना कर रिया है। क्यों कि राजा भिया पड़दळी राखे, बादशाह तो दूसरा राजावां ने आपरे शरण में राखे, लेकिन पड़दळिया थारी पतसा, थारी पड़दळी यानी कटारी री ओट में ए बादशाह रा विद्रोही है। जब 1737 में शाहजादा अकबर विद्रोही कर अपने आपने बादशाह घोषित कर दियो, लेकिन पछे आखिर में वो जाट झली नी, औरंगजेब हूं डरतो मारवाड़ में आर दुर्गादास री शरण लीनी। इण वास्ते औरंगजेब एक गीत में कहवे कि हे लोगां सुण लो, शत्रुता रे मामले में भी दुर्गादास रो कोई मुकाबलो नहीं और सज्जनता में भी दुर्गादास रो कोई मुकाबलो नहीं है। क्यों? वो कहवे, एह लोके विखे जाणियो औरंग, और पूगी मन माही एही पारीख, दुश्मण न को सारीखो दुर्गा, और सैण न को दुर्गा सारीख। जद बुलंद अख्तर और औरंगजेब री पोतरी सफियतुन निसा दोनों रो दुर्गादास जी आपरे संरक्षण में ले लिया, वांरो रक्षण कियो, वांने शिक्षा दी। जद सफियतुन निसा ने बादशाह औरंगजेब पूछ्यो कि तू दुर्गादास ने जाणे? बच्ची कह्यो कि मैं दुर्गादास ने उणियारे हूं तो नहीं जाणूं, मैं केवल वोरी आवाज हूं जाणूं। अब आप कल्पना करो, इती चरित्र री जकी शिखरता है, इती चरित्र री जकी ऊंचाई है, आ जकी पराकाष्ठा चरित्र री उज्ज्वलता री, आ एक क्षत्रिय में हो सके। इण वास्ते लोगां कह्यो है, उमरदान जी लालस लिखे है कि राजपूतां रा जका लक्षण है, राजपूतां रा जका गुण है, अगर इत्ता गुण है तो तू राजपूत है। अगर ई गुणां हूं हीन है, ई गुणां री उणमें तोटो है, ई गुणां री उणमें कमी है, तो कवि श्रेष्ठ लिखे है कि वने राजपूत मत मानो। वो कांई लिखे कि रंग लक्षण रजपूत बात मुख झूठ न बोले, भले माथो कट जाओ, राजपूत झूठ नहीं बोले। कि साहब बात कुण कही? कि फलां ठग साहब कही, बिल्कुल सत्य। रंग लक्षण रजपूत प्रथम मुख झूठ न बोले, और रंग लक्षण रजपूत काछ परणारा न खोले। सचित्रता में तो वांरो मुकाबलो नहीं है। छोटी सो बेटी, मोटी सो बहन माँ, काछ परणारा न खोले। रंग लक्षण रजपूत न्याय धर तुल निज तोले। न्याय रे मामले में एकदम निष्पक्ष, एकदम निर्लोभी, एकदम निडर। न्याय रे मामले में कोई पक्षपात नहीं है, तो वो राजपूत। रंग लक्षण रजपूत अडर केहर यम डोले, भले कितना ही शत्रु आ जावे, ज्यां जंगल रे मांय केहर ही निशंक होर फिर रियो है, उणी भांत मरणे रो डर राजपूत ने नहीं है। पदमा जी आढा लिखे आपरे दूहे में कि डर सूं ससतर नाख दे कायर कीट कपूत, अरे मरण सूं डरपे तिके जिके किसे रजपूत। अगर मरण रो डर लागे तो वो राजपूत किसो? क्यों कि वे तो जाणता, वे कांई जाणता, वो कह्यो कि देही लिखाया वह लिख्या, अर लिख लिख डाल्या अंक, राई घटे न तिल बधे, रह रे जीव निशंक। कि ईश्वर तो लिखाया है और विधाता लिखिया है, और लिख लिख रो घोट पक्का करिया है। इरे वास्ते हे आत्मा, तू इतनी निष्फकर, तू इतनी निडर रे कि ना तो आ तिल बधी बध सके, ना राई जिती घट सके। वो वांरी चरित्र री पराकाष्ठा थी। दुर्गादास जी रो जको आपां इतिहास देखां, नारायण सिंह जी शिवाकर आपरी दुर्गादास सतसई में लिखे, राजपूत समरस रखे रण चवां री एक रीत, और करे कसुंबल केहरी मरण परण समप्रीत। कि राजपूत ने मरण रो भी इतो ही कोड, जितो परण रो कोड, उतो ही, दोनां में बराबर, चंवरी और रण, दोनां हूं उन्हें समतुल्य प्रेम। और ई मामले में दुर्गादास जी री कोई समतुल्यता नहीं है, कोई समवर्ता नहीं है, कोई समकक्षता नहीं है, एकदम श्रेष्ठ। केसरी सिंह जी बारहठ सोनियाना दुर्गादास चरित्र लिख्यो, बहुत उच्च कोटि रो काव्य ग्रंथ है। उणमें एक कवित वो लिखे, वो ईश्वर हूं प्रार्थना करे, हे ईश्वर, क्षत्रिय महिलावां समय समय माथे, जकी राजपूत मातृशक्ति है, वो समय समय माथे दुर्गादास जैड़ा सपूत जिणता रहे, आ म्हारी इच्छा है। कवि कांई लिखे कि रामायण गीता वर पुरातन शिक्षा पाय, भारत में ऐसे वीर धीर बनिबो करे दुर्गादास जैड़ा। कुटिल कुकर्मी महाशत्रु देशद्रोही न को, अपनी कृपाण हों सो नित्य हानि बो करे। के जका कुटिल है, जका कुकर्मी है, जका महाशत्रु, जका देश ने सीमा में नुकसान करे, वाने आपरी कृपाण हों हानि बो करे, मार बो करे। किसो ही भले सत्ता होवे, भले किसो ही राज होवे। कुल अभिमानी त्यागी देशभक्त स्वामी सेवी, अरे वे के वीर रस वारे काव्य सुनी बो करे। कुल रे प्रति अभिमान होवे, कुल मर्यादा रे प्रति गौरव रक्षण रो भाव होवे, त्यागी होवे। त्याग बिना रजपूत तिको, अगर राजपूत में त्याग रो भाव नहीं है तो माफ करजो, आप दुर्गादास जी री वो परंपरा ने मानणिया नहीं कहला सको। देशभक्त स्वामी सेवी, अरे वे के वीर रस वारे काव्य सुनी बो करे, अगर वीर रस रो काव्य भी न सुने। देविन को ऐसी शक्ति दीजिए कृपा निधान, दुर्गादास जैसे मात पूत जनी बो करे। हे कृपा निधान, क्षत्रिय मातृशक्ति ने एड़ी शक्ति दे, वे समय समय माथे दुर्गादास जैड़ा पूत जणबो करे, दुर्गादास जैसे पूत जनीबो करे। क्यों जनीबो करे? इरे वास्ते जनीबो करे। नारायण सिंह शिवाकर लिखे, निर्लोभी, निर्भय निडर, रीझ खीझ इक रास, प्रजा पाल पण पाल पर। अरे दीठो दुर्गादास के निर्लोभी है, निर्भय है, निडर है, रीझ और खीझ में एक जैड़ो है, प्रजा ने पालणी और प्रण ने पालणी है। दीठो दुर्गादास। दुर्गादास जी तत्कालीन समाज में राजपूत एकता रा सूत्रधार हा। जठे जठे राजपूतां रो मनोमालिन्य होयो, भले मेवाड़ में होयो और कोई रियासत में होयो, उनने बड़ी निष्पक्षता रे साथे, न्यायप्रियता रे साथे उणरो निराकरण करियो। मेवाड़ रा महाराणा जयसिंह जी रा कुंवर अमर सिंह जी विद्रोह कर दियो। उण टेम जयसिंह जी दुर्गादास जी ने याद करिया और कहीं ने याद नहीं करिया, और दुर्गादास जी जा और वो झगड़े रो सुलटारो कियो। डिंगल कवियां लिखियो है, अब तो 1748 रे डिंगल कवियां लिखियो है कि राण सालम थकां पाटवी राण रो, राण होई तखत बैठो लिए राज, राव रावत भळा पूठ दी राण नूं, अरे आसवत गाव ऊपर करण आज। के उठे रा जका राव हा, जका राणा हा, जका रावत हा, वो महाराणा ने पूठ दे दी। वो देखियो, कोई नृप होई हमें का हानि, लेकिन दुर्गादास जी कह्यो नहीं, मर्यादा रो क्षरण नहीं होण दो। उण टेम महाराणा कह्यो के आसवत आव ऊपर करण आज, ऊपर मदद करण ने, ए आसकरण रा बेटा आप। एक रैणकी छंद में डिंगल कवि लिखे दुर्गादास जी री मानवीय गुणां ने योद्धा रे रूप में, चरित्रवान रे रूप में वर्णन करता थका के बालण धर सुतर लश्कर चंवर खग धर अंडर झाल खगों खर खेलिक बगतर दंतक पाकर लिया हेमर नर अवर लगुं असपत धर सहर नार ऊत पिए। और नीमा हर गए पूर नरुं अब कर जंग दुरंग अभंग आसावत अभंग जुजंग खंग दे असरु जिए अभंग जुजंग खंग दे असरु। जैतदान जी मथाणिया लिखे दुर्गादास जी एरो वर्णन करता थका। तो जद आपां डिंगल काव्य पढ़ां तो उण महापुरुष री, उण महामानव री रहणी, कहणी, करणी, कथनी आपां सामने आ जावे एकदम। वो कांई लिखे कि कंद वसन, कंददान जी कल्पित लिखे, आजादी वे राखे जो खांदे पर खांपण राखे। दुर्गादास जी भी खांदे माथे खांपण हो। कंद वसन, रण हाथ खग, अरे घोड़ा ऊपर गेह, अरे धर रखवाळो बिन धरण, ओ गिणे न तृण सम देह। वो तो आपरी देह ने तिणके जेड़ी कोनी गिणे के आवो, मैं तो मरण ने तैयार ऊभो। एड़ो दुर्गादास जी हो। इरे वास्ते ही तो महाराजा जसवंत सिंह जी जद राईके ने मारण ने आरोप में दुर्गादास जी ने दरबार में पेश किया और दुर्गादास जी बड़ी निसंगता रे साथे जद महाराजा साहब पूछ्यो कि आप तैं कीकर मारियो राईके ने, उठीने एक ऊंट आवे हो, इतक मारियो, जो निडरता क्यों मारियो? कि मैं इरे वास्ते मारियो, जो गढ़ है नी, इणने वो राईके कह्यो कि वो जो फूटोड़ा टापरा दीसे, वो धोळिया, जका रे माथे छत्ती नहीं है। ए हांडे हुए रे। एक तो पहली बात महाराजा ने बदनाम करे, जनता रो खेत खड़ायो। मैं तो आम राजपूत हूँ, मैं तो हळ बार, खेती बार, मैं मारो पेट भरूं, मारो खेत खड़ायो। दूसरो, जिको मारवाड़ रो नाक है, जिको मारवाड़ रो गौरव है, उणने वे ढूंढा कह्या, आपरो अपमान कियो और आपरो अपमान मैं सहन नहीं कर सकी, इरे वास्ते मैं इयां बाढ़ियो। इरे वास्ते जसवंत सिंह जी कह्यो जद कि जसवंत कहियो जोय गढ़ रखवाळो गुदड़ा, अरे साची पारख सोय आछी कीनी आसवत। हे आसा रा बेटा, जिकी महाराजा जसवंत सिंह जी कही, तैं उणने साची करी, एकदम साची करी। दुर्गादास जी माथे मैं कुछ बातां, कुछ डिंगल काव्य री बानगी आगले वीडियो में आप में साझा करूंगा।